ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्।
ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमा प्रचोदयात्।
ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्। ॐ धूमावत्यै च विद्महे संहारिण्यै च धीमहि तन्नो धूमः प्रचोदयात्।